जब बेटा कुछ कयो न त घणो कुछ थी वेंदो। हर रोज़ अञा केतिरो ख़राब थींदो। हर रोज़ कंहिं न कंहिं जी आख़िरी रात थिए थी। हीउ सिलसिलो ख़त्म थियण जो त नालो ई नथो खणे। सब मरदा। हाँ इन ॻोठ जो हिकु कुछ मरदो। सब मरदा। हाँ ही भी मरियो। सब मरदा। ॻोठ में कोई न बचंदो। सब मरी वेंदा। हाँ मूंखे लॻे थो त ही कातिल आहे। हिनखे जेल में जी बस सचूं हणास त पाणे सच ॻाल्हाईंदा। अॼु मां मरंदुमि सुभाणे तूं मरंदी। इन ॻोठ जे मथां मौत फिरे थो। हाँ ॻोठ जे मथां मौत फिरे थो। सब मरंदा। सब मरंदा। ही चरियो आहे अमजद, इहा त तोखे बि ख़बर आहे। तव्हां लाश जो पोस्टमार्टम करायो, बाक़ी पोइ ॻाल्हियूं कयूं था। उहा वीचारी अकेली थी वई हूंदी। हुनजो हिकु ई त भाउ हुयो। हिकु त भाउ जेको अबो में हो ऐं अम्मा में। हाणे मां केॾां वञां? अल्लाह तुझे लाइ बेहतर कंदो। तू सब खुशियूं माणींदी आहे। तू फिकर न कर। जान दर्दन जा पहाड़ मुंहिंजे मथां किरी पिया आहिनि। हाणे हाणे कहिड़ियूं ख़ुशियूं? मोहब्बत जे कोलन करारन जो यादूं अखिन में इशारा जो यादूं तुम्हें जो जान आहे न तुंहिंजी ज़िंदगी में ख़ुशियूं ज़रूरु आणींदो, चाहे असांजी ज़िंदगी जे विच में केर बि अचे। मां तोसां गम में शरीक आहियां। तूं सब्र मां कमु वठ। जेको क़िस्मत में लिखियो हूंदो सो ई थींदो आहे। साजन आखिरी दुख असांजी किस्मत में छो? पूरा हिकु ॻाल्हि यादि रख, किस्मत जे लिखे खे इंसान मिटाए नथो सघे। अज मिठल धाड़े लगे छड़नो ना है। किए भी करे इन ॻोठ को मुसीबत तारे छड़ींदुम। आखिर इन छो अदा असांजे ॻोठ में रोज़ क़त्ल। असां पंहिंजे ॻोठ जा वॾा थी करे कुझु नथा करे सघूं। असांजे लाइ
शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे त पुलिस बि कुझु नथी करे सघे। असां कयूं त छा कयूं? को त उन मसइले जो हल हूंदो। ईअं त रोज़ को माण्हू मरंदो ऐं असां पुरींदा रहंदासीं, पोइ त असांजो ॻोठु क़ब्रिस्तान थी वेंदो। मुतार कब्रिस्तान न थींदो। मुतार कब्रिस्तान न थींदो, छो त मां मिठल धाड़ेल खे पुलिस मुक़ाबले में मारे आयो आहियां। छा मिठल धाड़ेल मरी वियो? इहा त ख़ुशी जी ॻाल्हि आहे। मुतार मूंखे उन धाड़ेल में बि शक हो, किथे उहे क़तल हू राति जो त नथो करे, हाणे त उहो बि मरी वियो आहे। चङो मुतार, मां हलां। जेका तुंहिंजी मर्ज़ी। अदा, मूंखे यकीन कोन थो अचे। यकीन त करिणो पवंदो। छा ॻाल्हि आहे जान, तूं कुझु चवण थो चाहीं? पूरा और जेका मां तोखे ॻाल्हि चवणु चाहियां थो, उहा मुंहिंजे लाइ ज़िंदगी में वॾे में वॾी ॻाल्हि आहे। छा तूं मुंहिंजी ॻाल्हि मञी थी? कहिड़ी ॻाल्हि आहे जेका मां मञियो? पूरा अॼु तूं मूंसां हिकिड़ो वाइदो कर त जेका शइ मां तोखां घुरंदुसि त तूं इनकार न कंदे, चाहे मां तोखां जान बि न घुरां। मुंहिंजे साह जो ज़रो ज़रो तुंहिंजो आहे। तूं मूंखां जान बि घुरंदे न त मां ख़ुशी ख़ुशी तोतां क़ुर्बान करे छॾींदुसि। हीउ तोसां मुंहिंजी सची मोहबत जो वाइदो आहे। पूरा तूं मूंखे छॾे ॾे, मां तुंहिंजे क़ाबिल न आहियां। छा भंग पीतीअ थी छा? पूरा तोखे कसम आहे मुंहिंजी मोहबत जो, मुंहिंजे प्यार जी ख़ातिर तूं हे क़ुर्बानी ॾे। तोसां साजन बेपनाह मोहबत कंदो आहे ऐं मां साजन जी ख़ुशी ॾिसणु चाहियां थो, ऐं उनजी ख़ुशी इन में आहे त हू तोसां मोहबत थो करे ऐं तोखे हासिल थो करणु चाहे। तुझे कसम आहे मुंहिंजी मोहबत जो, तूं साजन सां प्यार कर ऐं साजन सां ज़िंदगी गुज़ारण जो फ़ैसिलो कर। जान, मां ये नथी करे सघां। पूरा मां जीअरो आहियां तॾहिं ईअं तूं नथी करे सघे न। मुंहिंजे मरी वञण खां पोइ त ईअं करे सघे थी न। पूरा पूरा मुंहिंजे मरी वञण खां पोइ तूं जेको आहे साजन जो सहारो वठिजा। न जान, जेकॾहिं ॿीहर मरण जी ॻाल्हि कई न त मां तोखे मारे छॾींदुसि। मुंहिंजी ख़ुशी तुंहिंजी ख़ुशी में आहे, तुंहिंजी ख़ुशी हुन में आहे त सम्झ, मां तुंहिंजे प्यार मथां क़ुर्बान थी वियसि। पूरा तूं केॾी न सुठी आई। जो मूंसां प्यार जो इज़हार न कयो त पोइ
पूरा मां आया न साजन छा हाल आहे? ॾिस अॼु मां तोसां मिलण लाइ पाणी हली आई आहियां। छा तूं हिन जो मतिलबु ॼाणी थो? हुस्न वारनि जा त हज़ारे रंग हूंदा आहिनि। तुंहिंजो हिन वक़्तु अलाए जो कहिड़ो रंग आहे। जे हिन रंग खे मूं पंहिंजो रंग ॾिनो त किथे तूं नाराज़ न थी? जंहिंखे हुस्न हूंदो आहे छा उन जे सीने में दिलि नाही हूंदी? दिलि त हूंदी आहे पर उहा दिलि पत्थर जी हूंदी आहे। हुस्न वारा पंहिंजे हुस्न सां क़तल त कंदा आहिनि पर उन्हनि जी दिलि ते असर बि न आहे थींदो। कॾहिं कॾहिं हुस्न वारा पंहिंजे दिलि ते पत्थर रखी क़ुर्बानी बि ॾींदा आहिनि। शायदि इहा ख़बर दुनिया वारनि खे न आहे। अॼु त तूं बि वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं थी करे। जेको इंसान तोसां गॾु रहंदो हू आख़िरकार वॾियूं ॻाल्हियूं करण त सिखी वेंदो। अच्छा मूंखे लॻे थो त हाणे मूंखे ख़ामोशी रहणो पवंदो। अॼु मां दुनिया जहान खे विसारे तो साईं मोहबत भरी बची। अमजद मां भी खुदा पाक खां इहा ई दुआ घुरंदी आहियां त उहो वक़्तु जल्द अचे ऐं तूं मूंसां प्यार मोहबत जी गुफ़्तगू करे। मुंहिंजा साईं तुंहिंजी दुआ गाम थी वई आहे। अॼु मां सॼो ॾींहुं साईं सिर्फ़ु हिकु ॾींहुं न मां त ज़िंदगीअ जा समूरा लम्हा मां तोसां गॾु गुज़ारणु चाहियां थी। तूं हुजे ऐं मां हुजे। चरी मां बि त इहो ई चाहींदो आहियां त अखियूं अखियुनि में हुजनि। तुंहिंजे लबनि ऐं मुंहिंजे लबनि ते इश्क जा गुल हुजनि। तुंहिंजे हिन वारनि जी शाम हुजे ऐं चाहत जी निंड हुजे। मां मोहबत जा मज़ा वठां। चाहत जे चुस्के मोहब्बत जी मिठास ऐं इश्क जी आड़ा खे प्यार जो पाणी मिसाए सघे थो। ऐं त मां मौत खां बि तोसां मिलण जी मोहबत कयां। पूरा त पाण ई पंहिंजी मोहबत जो इज़हार करे थी पर मां उन सां इज़हार मोहबत न करे सघियुसि। सच चवंदा आहिनि त मोहबत में इज़हार करण में दिलि खपंदी आहे पर हूर इहो बि सच आहे त मां तोसां बेपनाह मोहबत कंदो आहियां। दिल तो फिर नम जानी इकरार कयां थी। दिल तो फिर नम जानी इकरार कयां थी। दुनिया खे ख़बर आहे तोसां प्यार कयां थी। सिर सां दिलम तोखे इकरार कयां थो। सिर सां दुनिया खे ॿुधाए
मुझो प्यार भी तू आई, दिलदार भी तू आई, मांगू जी आया तुझो इंतजार कया थी, मांगू जी आया तुझो इंतजार कया थी, दुनिया की खबर आहे तो सा प्यार कया थी, दिल तो केड़ी नम जानी इकरार कया थी। हे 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 आहा हा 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 ला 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 रा आहा हा हा मेहरान जी मलका तू ऐसू हजी रानिया, मेहरान जी मलका तू ऐसू हजी रानिया, दिल तान तो के दिल पर माथार कया तो, दिल तान तो के दिल पर माथार कया तो, दुनिया के बुधा खोले तो सा प्यार कया तो, सिर साह दिनम तो के इकरार कया तो। महबूब मिलो है दर बसाण शुक्र तो गया, महबूब मिलो है दर वसाण शुक्र थी करया, चल साथ सलामत थे हर बार कया थी, शल साथ सलामत थे हर बार कया तो, दुनिया के खबर आहे तो सा प्यार कया तो, दिल तो केड़ी नम जानी इकरार कया थी, सिर साडिनम तो के इकरार कया तो, दुनिया के बुधा खोले तो सा प्यार कया तो, दिल तो केड़ी नम जानी इकरार कया थी। साजन केड़न ख्यालन में घुमा है? ख्याल तो हसीन हो पर तव्हांखे कीअं ॿुधायां, छा मतलब? मतलब त जान अॼुकल्ह अलाए किथे आहे, उनखे त कुर्बानी जो शौक़ थियो। छा कुछ न, तू घणो न सोच, हलो तो हलो। छा ॻाल्हि आहे दादा, तव्हांजे हथ में नई मोबाइल आहे, कंहिंजे लाइ आंदी अथव? हे मां पंहिंजे प्यारे पुट वकास जे लाइ आंदी आहे। हीअ पुट हीउ एतिरो नंढो त न आहे जो तव्हां हिन लाइ अञा सोचियो अथव। पीउ माउ लाइ औलाद हमेशह नंढी हूंदी आहे, सही त चओ न बाबा। वाह वकास, तुंहिंजा त भाग खुलिया यार।
तोखे मां ॻोठ खां कमर वठी आयो कोई भी परेशान आई छा ॻाल्हि आहे? न यार फरमान अहिड़ी ॻाल्हि न आहे। जान हिकु ॻाल्हि ॿुध, असां तो में ऐं पाण में को फ़र्क़ु न कयो आहे, पोइ मूंखां ॻाल्हि लिकाए तूं फ़र्क़ु छो थो करे? वाकई फरमान दोस्त तू मुंहिंजो सचो दोस्त आहे जो तू मुंहिंजी कैफ़ियत खे सम्झी वियो आहे। पर माफ़ कजां मूंखे दोस्त, मां तोखे फ़िलहाल कुझु बि नथो ॿुधाए सघां। पर न दोस्त, वक़्तु इजाज़त ॾिनी न त मां तोखे पाण ज़रूरु ॿुधाईंदुसि। वाह हुर वाह, कॾहिं साजन कॾहिं जान। साजन साजन छॾे लॻे साजन। हिनजी ज़रूरत कीअं थी हुर? तू छॾ हुनखे ऐं हल। मुंहिंजे दिलि में तोला हिकु ख़ुशख़बरी आहे। ख़ुशख़बरी? हमारी कहिड़ी ख़ुशख़बरी आहे? असांखे त ख़बर पवे। क्षमा, जीअं ई मुंहिंजे ॻोठ जो मसइलो हल थी वेंदो मां तोसां ॿिए ॾींहुं शादी कंदुसि। मूंखे त ईअं थो लॻे तूं ॼण मूंसां प्यार करे ई कोन थो, पासे पासे शादी थो करे। ओ चरी ईअं ई सम्झ, शादी त कयां ई थो न। मूं ते थोरो थो करे। मूं ते थोरो कजांइ साईं, मूंसां शादी कजांइ। कहिड़ी ज़रूरत हुई हुननि सां विढ़ण जी? तोखे कुझु थी पिया त पोइ? पूरा हू तोसां बदतमीज़ी पिया कनि। हू सच चवण पिया, तुंहिंजो ऐं मुंहिंजो रिश्तो ई कहिड़ो आहे? छा थियो आहे? बस तूं बि घणो ई ॻाल्हायो ऐं मूं बि घणो ई ॿुधो। हाणे तूं कन खोले ॿुधी छॾ त साजन मूंसां मोहबत नाहे कंदो, नाहे कंदो, नाहे कंदो। पूरा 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 मां तोसां बेपनाह मोहब्बत कयां थो। मुंहिंजे दिल जी धड़कन पदरां हूर हूर निकंदी आहे। मुंहिंजे अखियुनि जी रोशनी हूर आहे, मुंहिंजे गमन जी ख़ुशी हूर आहे, मुंहिंजी ज़िंदगी जी सुबुह हूर आहे, मुंहिंजी शामुनि जी मुंहिंजूं शामूं हूर आहे। हूर आहे त मां आहियां, हूर न आहे त मां कुझु बि न आहियां। जीअं मजनू जी पहचान लैला आहे, जीअं पुनू जी पहचान ससुई आहे, तीअं मुंहिंजी पहचान हूर तूं आहीं। तूं मुंहिंजी ज़िंदगी आहे, तूं मुंहिंजो प्यार आहे। मां तोसां बेपनाह मोहब्बत कयां थो, तूं मुंहिंजे जीअण जो सहारो आहे। आई लव यू हूर। ही सब कुछ तो साजन ही लिखियो आहे। ये सब कुछ तो साजन ही लिखियो आहे। जान ये तो मूं न आहे लिखियो, तूं न लिखियो तो मूं चई ॾिनो। ॻाल्हि त साॻी आहे न।
असांजो जंहिंमें शक हुयो अॼु उहो बि मरी वियो। हीअ ॻाल्हि त ॻरी थी वई आहे। ये सभिनि खां ॻरी आहे। जान त अॼुकल्ह पंहिंजे महबूब जे बाहुनि में थो रहे, तोखे किथे मिलंदो? तोखे पंहिंजी हिमत पाणे ई करणी पवंदी।